प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय गणेश की जय। तो देखिए गुरु बहना, आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा की कथा सुनावत तनी। हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनम और सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कथा सुन के आप सबन के गुरु बहना कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखब। देखी इस सास आ पतोह की कथा हवे। देखी अपना पतोह, आपन पतोह कैसे सास के वृद्धा आश्रम भेज देले वाली। जब वृद्धा आश्रम भेज देले वाली, बेटा आवत तने खेत से त कहत तने माई कहाँ बाटी। आ जब माई के पूछली त पतोह का कहली कि ये तुहार माई जौन रहली तो उनके वृद्धा आश्रम भेज देले बानी, उनकी अगर अच्छा लगी तू रह जाइए, ना अच्छा लगी तो कहीं के और राय देख लीजिए। काहे से घर में खाए के ना बा, इतनी सुख खाए बाटे तो हमन के का खाल जाए, उनके का खियावल जाए। देखी वहाँ तो बेटा कुछ ना अपने मेहरारू से कहले बाने, का कैले बाने आपन ही औलाद के का कैले बाने। आपन औलाद भले ही सहत ह, लेकिन उनके मेहरारू के औलाद का कहने स्कूल गईने, स्कूल से लइका के अपने ओहरे सोहरे का कहने उहो कहीं क देहने। आ जब क देहने का लइका के छिपा देले बाने। जब आवत तलने घरे तो शाम हो गल, त कहत तली कि अभइन ले तो बेटा ना आईने काहे। त कहत तने का कि बेटा ना आईने त का हो गई। त कहत तली कि अरे बेटा ना आईने त अच्छा मन के लगी। तो कहत तने हमार माई ना वाली तो हमके अच्छा लगी, और तोहरो बेटा जो रहने उनहु के हम अनाथ आश्रम क देले बानी। जब हमरे माई के वृद्धाश्रम कैले लू तो हम तोहरे औलाद के हम अनाथ आश्रम क देले। जब हमके माई बेटा से अलग कैलू तो तुहू के बेटा माई से तो के हम अलग कैनी। अब वही जा देखी अपने पति देव के गोट पकड़ के लगल वाली रोए। आ जब वही जा रोवत तली तो वही जा उनके ज्ञान मिलल बात। आप सब गुरु बहना हमरे कथा के शुरू से लास्ट तक सुनी आ सुनम शुरू से लास्ट तक, तबे जानम कथा में का भाव रहल, का ज्ञान रहल, का रहस्य रहल। देखी एक गुरु बहना बाटी और उनकर एगो बेटा बाने। उनके एगो बेटा बाने आ बेटा जब एगो हो गए ने तो गुरु बहना के पति देव ना रहने। गुरु बहना के पति देव मर गए रहने। अब गुरु बहना अपन कहीं से जा केहू के घरे चौका बर्तन क के आवे तो अपने बेटा के खाए के ले आवे, अपने बेटा के अच्छा अच्छा भोजन बनावे खाए के, ताकि अच्छा अच्छा भोजन खियौले रहो तबे हमरे बेटा के दिमाग सही रही, बुद्धि रही, ज्ञान रही। देखी जहाँ तक बेटा के पढ़ौले लिखौले के जहाँ ले उनकी हिम्मत रहल तहाँ ले अपने बेटा के पढ़ौली लिखौली। बेचारी वो तहाँ ले पढ़ौली लिखौली सब कुछ कैली। है बेचारी के उनके गुरु बहना के का भई कि अंदर से कुछ थोड़ा बीमारी हो गई। कहने बेटा कि ये माई अब तू न जा केहू के घरे चौका बर्तन करे ना जा, कुछ न करे जा। अब तू भगवान के जब महादेव जी के तू पूजा करतलू तो तू प्रतिदिन अपन कहीं होता तो जाके अब भगवान के तू पूजा कर, तू पूजा कर भगवान के। हम लगे इतना पैसा भी ना बा तो के दवा करा के तू जा भगवान के पूजा कर। ए माई अब हम जातनी कहीं से अपन कमा के 2 रुपया ले आई तो के दवा कराई, सब कुछ कराई। देखी अब बेटा ही लगने अपन केहू के खेत में काम करे लगने, जौन अपन 1-2 कट्ठा रहला ओमे लगने काम करे, वही से अपने माई के लगने सेवा सत्कार करे। अपने भी माई के जौन पूजा करे, पूजा में सामान ले आके सब कुछ दे। देखी बेटा कहली माई कहत तली ए बेटा अब ते तू सियान हो गइल वाला, आखिर हमरे समय हमार बाटे ना, इतना हम बीमार पड़ल बानी केतनो, लेकिन हम अपने जियते तू और शादी विवाह कर देती तब बहुत नीक रहत। देखी माई सोचली बेटा कहने ठीक बाटे माई तुहार विचार जब बाटे त का करेबा। अब देखी अपने बेटा के शादी क देले वाली। और जब शादी क देहली पतोई घर में आ गईली। अब अपने सास के देखी के अब अंदर से जलन करे लगली, क्रोध करे लगली कि देखा बुढ़िया आज ले का कैलस, ऐसे घर बाटे है, इसने खेत बा ऐसे बाटे। देखी भगवान उनके एगो बेटा देने, उनके एगो नाती देने, बूढ़ी माई के एगो
नाती देहने, उनके पतोहे के बेटा देहने। अब देखी जब बेटा 4-5 साल के हो गइल बा त अपने बेटा के बारे में सब कुछ सोचत अली। अब बुढ़िया जब तक त देखी रहल तब तक लइका छोट रहल, तब तक ना खेदली घर से, तब तक ना खेदली, तब तक बेचारी उ का करत रही गुरबैना, तब तक त लइका के हगल मुतल करत रही, जौन लइका करत रहने उनकर सब सेवा सत्कार लइका करत रही। अपने आराम से खटिया पे गोड़ हिला के बैठल रहत रही, लेकिन अपने बेटा से कबो ना कहत रही कि तुहार मेहरारू हे तर हमके करेली। देखी इतना दुख पतो ही देती रहल, लेकिन कबो ना कहली कही दुख हमके मिलत आटे। देखी ऐसे प्रतिदिन के उनकर इहे काम रहल। बेटा कमाए चल गए ने, कमा के बाहरे से जब अने तो खेती में काम रहल करे के। जब खेती में काम करे के रहल, बेटा खेत में अपन काम करे जा, बूढ़ी माई के बेटा खेत में काम करे जा। आ जब चल आवत रहने ती जौन बूढ़ी माई रहली गुरबैना रहली ती जात रहली चर्चा में, अपन चर्चा सुन के आवत रहली। अब इनके अंदर से तो इतना रीस लगे कि हमरे बेटा के कौनो सेवा भी ना करतली, कुछ भी ना करतली, सिर्फ खात तली आ दिन भर बैठल रहतली। आखिर में इतने खेत बा इतनी बाटे, कहाँ से इनके खियाई, कहाँ से अपने खाए, आ इनके बीमारी इतना बाटे तो इनके कहाँ से हम दवा कराए, इनके कहाँ से करब, हम अपने बेटा के कहाँ से पढ़ाई लिखाई। जब नहीं के दवाई में सब कुछ कह देव, सब बिलवा देव, तो हम अपने बेटा के कहाँ से पढ़ाई लिखाई। देखी जब इतना बात उ गुरबहिना के पतोई सोचले वाली, इतना बात सोचले वाली, बेटा अब चल गइल बाने खेते में, अपने भाई से नैहर में फोन करके आ राय ले ले वाली कि ये भाई आयता, ये भैया आयतो, बाबू आयता, आ जौन हमार सास वाली तनी उनके वृद्धा आश्रम में ले जाए बाटे, आ उनकर बेटा ना जाना तने, आ तू आयता तो के इतना पैसा दे देती आ ले जाके तू वृद्धा आश्रम छोड़ देता। देखी भाई तो देखी तैयार हो गए ना, कहने ठीक बा दीदी, आ जब तू बोलेबू हम तब आ जाए। देखी अब का भइल, चल गई ना जो गुरबहिना के बेटा खेते में कुदार लेके चल गइल बाने। जब खेते में कुदार लेके चल गई ने, अब यहाँ अपने भाई से फोन में बतिया के अपने भाई के बुला लेली। आ भाई के बुला के अब का कैली, गुरबहिना बूढ़ तो हो ही गई, गुरबहिना के हाथ पकड़ के आ घर में से आ कहली जो बुढ़िया हौ जौन गाड़ी लौकता वही गाड़ी पे बैठ जाइए, आज चल जो वृद्धा आश्रम जहाँ हमार भाई लेके जात ने वही जाते चल जाइए, वहाँ से तो वापिस न आइए, अगर वहाँ ना निक लगी तो वहाँ से कहीं चल जाइए और, लेकिन ते घरे न आइए। देखी गुरबहिना वही जा रोवत तली, केतनो कहत तली कैसन तू काहे हमके करत तलू, हम कवन कसूर कैले बानी, कवन गलती कैले बानी, तू काहे हमरे साथे हे तर करत तलू। चका कहत तली, फुट फुट के रोवत तली, काहे रे पतोहिया ते ही बनले नीरदैया, कि काहे ते ही बनले पतोहिया इतना नीरदैया, कि काहे ते ही बनले पतोहिया। हमारे बेटौआ ते ही पाके जो बालू हो, कि हमारो बेटौआ तू ही पाके जो बालू हो, कि हमारो बेटौआ तू ही। हमारे पेरा जो तू ही जो करहो, कि हमारे पेरा जो तू ही। हम ही जो अपने जो कैनी जो दूधवा से दूधवा पिया के जो हम हूँ जो सिंचनी की दूधवा पिया के जो हम हूँ। कावने करमवा ये शिव गुरु मिले लाठो करवा, कि कावने करमवा ये शिव गुरु मिले ठो करवा, कि कावने करमवा ये शिव गुरु। हमारी पतोहिया बनली इतना नीरदैया, कि हमारी पतोहिया बनली इतना
निर्दयिया कि हमारी पतोहिया बनली। देखी वही जा फुट फुट के उगुर बहिना बूढ़ी माई जौन बाली अपने पतोहे के गोड़े पे इतना फुट फुट के रो रो के सारा दिल के बात कहत तली। लेकिन देखी कहत तली ए बुढ़िया ते हाली से मोटरसाइकिली पे बैठ, वो गाड़ी पे बैठ, आ हमार भाई ले जाता वृद्धाश्रम, ते चल जो ना तब्बे तोर बेटा चल आई तो देख ली तो कही हमारे माई के काहे मार के आ काहे खेदा तलू। देखी बुढ़िया के जबरदस्ती सास से का कैली, मोटरसाइकिल बैठौली अपने भाई के साथ। अब भाई देखी अब लेके चल गई ने, भाई लेके चल गई ने। कुछ समय बीतल तो जौन गुरबहिना रहली बूढ़ी माई रहली उनकर बेटा घरे आईने। जब घरे आईने तो अपने मेहरारू से मंगने पानी पिए के। देखी पानी ले ली, बहुत खुशी दिल से ले ली पानी, आ पानी पिए के देहली। जब पानी पी ले हने आ कुछ पानी पी के 5-10 मिनट भल तो कहत ने माई ना वाली, माई कहाँ गइल वाली, तो कहत तली कि माई तोहार ना वाली उ गईली है वृद्धाश्रम। कहत तली जा तनी हम वृद्धाश्रम, हमें भेजनी है वृद्धाश्रम कि ऐसे भेजनी है कि खाए के घर में बटले ना बा। बतावो वो बीमार वाली, तो बीमार वाली उनके में अगर दवा में हम पैसा लगा दे तो जौन है बेटा बाटे गो तो बेटा के पढ़ाई में हम का लगाई। तो यही सुन के कहानी है जा तू वृद्धाश्रम। लेकिन इना कहतली अपने भाई के बुला के हम वृद्धाश्रम भेजले बानी। देखी कहतली कि वृद्धाश्रम हम भेज देले बानी। आ वृद्धाश्रम जब उगल वाली उनके ना निक लगी तो कहीं और राह देख लिए। देखी जब इतना बात अपने पति देव से कहले वाली, वो गुरबहिना के बेटा से जब कहले वाली, अब उनके कष्ट भइल बा इतना कि देखो एगो हमरे माई के खैले खरतीन आ दवाई खरतीन इतना घट गइल बा, आ इनके अपने बेटा खरतीन सोचत तली। हमार माई का जब रहली तब हमरे लिए ना सोचली। देखी वही जा उ लइका का कैले बाटे, कुछ अपने पत्नी के कुछ बोलले ना बने, आ गइल बने बेटा की स्कूल भेजले वाली पढ़ावे के। आ जब स्कूल से जब छुट्टी भइल बा तो वहरे सोहरे बाप का कैले बने, अपने बेटा के का कैले बने वहरे सोहरे गायब कर देले बने। गायब कर देने आ रात हो गइल। कहत तली आज लइका ना आइने, आखिर में स्कूल में गइले लइका आखिर में कहाँ चल गए ने। अब छपटिया छपटिया के रोए लगली। कहतली आखिर में ये बाबू के पापा आ बाबू कहाँ गई ने, आपके तन को चिंता फिक्र ना बा। कहत ने हमके कौन चिंता फिक्र रही, जब हमार माई वृद्धाश्रम गईली तो तोहके ना चिंता बा, तो तुहार बेटा अगर चल गई यहाँ अनाथ आश्रम तो हमके कौन चिंता बा। कहतली ये बाबू के पापा काहे ऐसन तू कहतनी, काहे आप ऐसन कहतनी, ऐसन न कहीं। अरे बेटा उहे सियान हुई है, तुनके पढ़ौले लिखौले रहा नौकरी पाई है, तो देखी नौकरी पाइए तो हमन के उहे दिन रात के रही। तू कहत ने कि हमारो माई के जितना बेवत रहल उतना हमके कैली उतना धैली, तो हमरो माई सोचली कि आज हमरो बेटा सियान हुई है तो हमरे दिन रात के उहे बाने। हमरो माई इतना इतना कष्ट काट के एती से तक हमके सियान कहने, तो हमरे माई के विषय में ना तू सोचतलू आ तू अपने बेटा के विषय में सोचतलू। वैसे हमार भी माई जहाँ हुई है तहाँ तड़पत हुई है कि देखा बेटा ना रहने घर से पतो ही हमके वृद्धाश्रम भेज देले वाली। देखी वही जा कहत ने, तब वही जा कहत ने का अपने मेहरारू से जैसे तू हमरे माई के वृद्धाश्रम भेजलू वैसे हम तोहरे बेटा के अनाथ आश्रम कर दिले बनी। ने तू अपने बेटा से सट के रह, ने हम अपने माई से सट के रह, दोनों जानी अपन पर्याय बन के रहे के। देखी वही जा अपने पति देव के गोड़ पटक के रोअत तली। कहत तली आप ऐसा ना करी, अपने माई के देखी आप बुलाई। देखी ना कहले वाली कि हम अपने भाई से भेजवले बानी। अब अपने भाई लगे फिर फोन कैली। कहत तली कि ये बाबू आज जहाँ छोड़ले वाला हमरे सास के ले ले आवो, हमार बेटा भी अनाथ आश्रम चल गए ने, काहे से इनके माई के हम कह देनी वृद्धाश्रम ती हमरे बेटा के ही पराया बना देने, इनकर बेटा ही हमें लेकिन इहो पराया बना देने। अब देखी उहे भाई गइल बने फिर वो बूढ़ी माई के गुरबहिना के वृद्धाश्रम से लेके आयल बने। आ वृद्धाश्रम से जब लेके आयल बने तो इहो देखी अनाथ आश्रम अपने बेटा के ना कैले रहने, कहीं छिपौले रहने केहू के घरे।
अपनों बेटा के ई अनाथ आश्रम से लेके आयल बाने। आ जब अनाथ आश्रम से लेके आइने, अब देखी वही जा पतोहे के ज्ञान मिलल कि सब केहू अपने बेटा के भविष्य के बारे में सब केहू सोचेला कि चला हमार बेटा सियान हुई है तो हमन के दिन रात के हुई है। लेकिन देखो जवन जे गलती करी ओकर तो सजा मिलबे करी, चाहे पतोई भैली चाहे सास भैली, जे भी अगर गलती करी तेकर तो सजा मिलबे करी। देखी भगवान महादेव जी के यह कहनाम हो कि अपन कर्म कर, कर्म करते हुए भगवान के कर्म बनाए वाला भगवान ही कर्म बनाए वाला बने। तो देखी आप सब गुरु बहना कभी भी गलती ना करब ऐसा कि कभी ऐसा गलती कैले से भगवान भोलेनाथ नाराज हो जाने। देखी अगर केहू सच्चे हृदय से भगवान के मानता तो देखी वो मानता तो भगवान उनकर वाली जरूर सुने ने। हर हर महादेव।